मैं भगवान राम की सूं। देवे साचा ज्ञान राम की सूं। आवे आबू मैं भगवान राम की सूं। देवे साचा ज्ञान राम की सूं। अर कुण सा भगवान आया है? जब जब भीड़ पड़ी तेरे में, जीवन में तू हारा था, खड़ा अकेला भीड़ बीच में, हो रहा कति बेचारा था। हे भगवान बचा ले, इब तो रो रो रुदन मचा रहा था। हे भगवान बचा ले, इब तो रो रो रुदन मचा रहा था। इब आ रहा तने बचाण राम की सूं। देवे साचा ज्ञान राम की सूं। आवे आबू मैं भगवान राम की सूं। देवे साचा ज्ञान राम की सूं। एक ए है भगवान, सदा तो सुणदे आए ना, गॉड is one. वो एक ए है, अर हमने सारा ने दुखी होके वो ए पुकारा, वो ए भगवान आ रहा है धरती पे। अर हम सदा शिकायत करदे रहे, म्हारे में कोई दुख आया ने, हमने भगवान ते शिकायत करी, अक मन्ने के खोट करया था, या क्यों फलाणी क्यों लड़े है मेरे गेले, इस यो क्यों मारे है मेरे, ये क्यों सतावे हैं मन्ने। म्हारी बहुत शिकायत थी भगवान ते। जिसके कोई दिक्कत होगी तो हम न्यू सोचां, हाँ, किसे के कोई आदमी की डेथ होगी तो न्यू सोचें भगवान ने ठा लिया वो, बिना जाणे कह दिया करदे, सारे आरोप उसके लगा दिया करदे। तो शिकायत सारी, परमात्मा एक फाइल बना रहा है थारी, थारी सारी शिकायत उस फाइल में कट्ठी कर राखी। लेकिन म्हारी सारा की इतनी शिकायत कट्ठी होगी, फिर उसने सोचा या तो नीचे ही जाणा पड़ेगा, एक एक बुला के तो के निपटान करा जा। इब थारा ब्याणी की जब 500 समस्या कट्ठी हो जा तो कई बार के करे हैं, सारी पुलिस, सारा थाना, सारा डीसी गाम में उड़े आ जाए उसे शहर में। अक सारे आ जाओ भाई, जिस जिसकी शिकायत है, तुरंत, जिसने खुला दरबार कहवे हैं, तुरंत बुलांदे जाएंगे, फटाफट उसकी करदे जाओगे। तो वो एक बहुत जल्दी निपटान का तरीका है। परमात्मा वो एक खुला दरबार लाण खातर नीचे ही आ गया, लेकिन इनकी तो बहुत घणी इकट्ठी होगी, उड़े जाई काम चलेगा। कट्ठी तेरी अर्जी सारी एक फाइल में ला रहा सै, सेकंड में निपटान करे, खुला दरबार लगा रहा सै। कर्जे माफ करे नजरां तै, थारे भाग बणा रहा सै। कर्जे माफ करे सारे, नजरां तै भाग बणा रहा सै। कांटे तै सूली का भुगतान राम की सूं। देवे साचा ज्ञान राम की सूं। आवे आबू मैं भगवान राम की सूं। देवे साचा ज्ञान राम की सूं। कई बार सुणावां ने, तो कई लोग न्यू कह दे, हमारे गुरुजी भी याए बतावें, किताबां में भी याए लिख राखी है। जमा नहीं लिख राखी, बहुत सारी चीज झूठ कह राखी है। जो करीब ती के कह राख्या था, भगवान कण कण में है, परमात्मा ने बता दिया, मैं कण कण में नहीं हूँ, मेरा अपना नाम है, अपना घर है, मैं आऊँ हूँ ऊपर तै, थाम बुलाओ हो जब। जे भीतर होंदा, कण कण में होंदा, तो बुलाण की के जरूरत थी? ऊपरला देखे है, न्यू कहण की के जरूरत थी? नीचरले कड़े गए सारे? कण कण में है तो सारा में है, फिर नीचरले में कोनी। ऊपर तै आवे है तो इसका मतलब आड़े कोनी। अर गीता में के लिख्या, अर्जुन तै के कही भगवान ने, अक जब जब भारत में धर्म की ग्लानि हो है, मन्ने आणा पड़े है, आणा पड़े है। या बात वो आदमी कहेगा जो आड़े नहीं होगा। इब थाम सारे आड़े बैठे हो, थारे में तो कुण सा न्यू कह सके है अक मैं आऊँ हूँ? आऊँ हूँ कित तै, आड़े तो बैठे हो। तो घणी सारी चीज इसी हैं। इसे तरह अक 84 लाख जूणा में भोग के न फिर आदमी का शरीर मिले। भगवान ने बताया कती झूठ है, आदमी आदमी ए बणे। और कितने सारे उदाहरण इसे हैं कि आड़े बेरी में कोई बालक पैदा होया, वो न्यू कह दे है, मैं तो ब्याणी में था, ये मेरे माँ बाप कोनी, मेरा घर ब्याणी में है, मेरी पत्नी है, मेरे बालक हैं। और जाके देखें तो वा चीज सच्ची भी पावै है, और वो बता दे है, मैं किसने मारा था, क्यूकर मरा, और उड़ै बेरी में दूसरा जन्म हो गया। वो इब भी बालक के रूप में जन्म ले रहा है, पाछले जन्म में भी आदमी था, इसका मतलब आदमी आदमी बना है। या सिद्ध होण लाग रही कती। अर तो भी आंख मीच के ना या चीज लाग रहे हैं कि ना, घोड़ा, कुत्ता, बिल्ली सब में जाणा पड़ेगा, बणना पड़ेगा। परमात्मा ने बताई, नहीं जाणा पड़े, आदमी आदमी बनेगा, गधा, कुत्ता, बिल्ली नहीं बनता। तो घणी सारी चीज जो सुन राखी थी, पढ़ राखी थी, बिल्कुल झूठ थी। भगवान ने आके इब सारी चीज क्लियर करी है। जो सुन राख्या, जो पढ़ राख्या, सो का सो सै झूठ कती। गुरु गुसाई कुछ ना जाणे, सबकी मारी गई मती। केवल संगम युग पै बाबू देवगति और सदगति। केवल संगम युग पै बाबू देवगति और सदगति। अर देवै के? हमने के मांग्या था? चरणा की धूल दे दे। लेकिन परमात्मा के करण आया है? क्योंकि चरणा की धूल नहीं, मेरे सिर के ताज हो। बालक तो सिर पे बिठाण के होया करै ना। हम परमात्मा के बच्चे हाँ, जितना मांग्या था उससे इतना देवै है जितना आपने सोचा भी नहीं था कदे। दे सब रतना की खान राम की सूं, देवै साचा ज्ञान राम की सूं। आवै आबू में भगवान राम की सूं, देवै साचा ज्ञान राम की सूं। अरे एक गलती करियो ना, अक सारा कुणबे के सिग्नेचर करा के न फेर सुणन खातर आओ, क्योंकि सारा कुणबा राजी होके कदे थमने या इजाजत कोन देवै कि जाओ थम, सत्संग का टाइम हो गया, थम सुणन खातर जाओ। भगवान धोरै जाण खातर पूछ के जाया करें। जो मरे उसने न्यू कह्या करें, भगवान धोरै गया। मरण देवै है कोई पूछ के ने? थम जका सारे घर क्यां पे न्यू पूछ के देखो, अक तड़के मैं मरूँ हूँ, सिग्नेचर कर दो थम सारे, एक भी आदमी इजाजत देगा? कोई कोन देगा। बल्कि सारे के सोचे हैं कि आखिरी टाइम तई ये म्हारे धंधे लागे रहे, या चाहवैं। बीमार पड़ गए ने और उन्हें करणा पड़ गया, फिर तो न्यू सोचेंगे तड़के मर दे, आज मर जाओ, बेशक तै। तो भगवान धोरै अर मौत धोरै पूछां तै कोई जाण नहीं देंदा, परमिशन कोई नहीं देवे, खुद मुक्त होणा पड़ेगा, समझना पड़ेगा। ईश्वर और मौत के धोरै पूछे कोई जाण दे ना, स्वार्थ खातर छीका राखें खुला कोई खाण दे ना। इंदर शर्मा गाम बड़म्बा गलती गीत गाण दे ना, इंदर शर्मा गाम बड़म्बा गलती गीत गाण दे ना। यो शिव जी का फरमान राम की सूं, देवै साचा ज्ञान राम की सूं। आवै आबू में भगवान राम की सूं, देवै साचा ज्ञान राम की सूं। बाप ने जिसने भी सुणना हो, मिलना हो, तो सेक्टर 23 में आ जाइयो वीरवार ने। ये विमला माता रहे, ये लियावेंगे आपने गैल, ठीक है। 2 घंटे सुणाया करां एक हफ्ते में, बृहस्पतिवार ने 2 घंटे, ठीक है, 1 तै 3। जिसने आगे सुणना हो, कुछ भी पूछना हो, जानना हो, मिलना हो, तो आ जाइयो आप, ठीक है। ओम शांति।